നമസ്കാരം ശ്രീമത് മഹാഭാഗവത ദിവസ പാരായണം ഇന്ന് നൂറ്റി നാൽപ്പത്തി അഞ്ചാം ദിവസം ഓം നമോ ഭഗവതീവാസുദേവീകൃഷ്ണ പരമാത്മനീ നമ ഹരിശ്രീഗണപതീ നമ ശ്രീ ഗുരുഭ്യോ നമ ഓ കൃഷ്ണം നാരായണം വന്ദീ കൃഷ്ണം വന്ദീ വ്രജപ്രിയം കൃഷ്ണം ദ്വൈപായനം വന്ദീ കൃഷ്ണം വന്ദീ പ്രദാസുദം ശ്രീ പരമാനന്ദനാഥനായി അദ്വൈതദീപമായി മോക്ഷേക്ഷു വൃന്ദമന്ദാരമായി കാരുണ്യവാരി വിഭൂശനം നാരായണൻ മമ ഓം തൽസ ശ്രീമൻ ശ്രീമന്മഹാഭാഗവതം സപ്തമസ്കന്ധം ഇന്ന് ആരംഭിക്കുകയാണ് സപ്തമസ്കന്ധത്തിലെ ഒന്നാമത്തെ അധ്യായം ഓം നമോ വാസുദേവായ ശ്രീമദ് മഹാഭാഗവതം സപ്തമസ്കന്ധ അത പ്രഥമോധ്യ സമപ്രിയ സുഹൃദ് ബ്രഹ്മൻ ഭൂതാനാം ഭഗവാൻ സ്വയം ഇന്ത്യ കഥം ദീത്യാൻ അവധി വിഷമോ യഥാ ന്യാസർത്തുരഗണീർ നിശ്രേയസാത്മനൈവാസുരീഭ്യോ വിദ്ധോ നോദ്ശ്ശാഗുണുസു മഹാഭാഗ നാരായണ ഗുണാൻ പ്രതി സംശയസ്സു മഹാന്ജവാ ചേർത്തമർഹതി ശ്രീശുഗോവാജ സാധുപഷ്ടം മഹാരാജ ഹരീശ് ചരിതമത്ഭുതം യദ്ഭാഗവതമാത്മ്യം भगवल्भक्तिवर्धनं गीयते परमं पुण्यं ऋषिभिर्नारदादिभिः न त्वा कृष्णाय मुनये कथयिष्ये हरे कथां निर्गुणो विहजो व्यक्तो भगवान् प्रकृते परा स्वमायागुणमाविश्य बाद्यबाधकथां कथा सत्त्वं रजस्तमैः प्रकृतेर्नात्मनो गुणा न तेषां युगपद्राजन् सास उल्लास सा एव वा ജയകാതു സത്വ ദീൻ രജസോ സുരാ തമസോ യക്ഷ രക്ഷാസി തത്ലാണുഗുണോ ഭജത് ജ്യോതിരാദിത്യവാഭാധീ സിവിച്യത വിധ്യ വിധന്ധ്യാത്മാനമാത്മസ്വം മതി കവയം തധ ഓം ശ്രീകൃഷ്ണ നമ യഥാശ്രിക്ഷു പുര ആത്മന പരോ രജശ്രുതത്യശ പൃഥക്സ്വമായ स त्वं विचित्रासुररिं सिरं सुरीश्वर सहिष्ण्यमाणस्तमईर यत्यसौ कालं सुजदीश सृजदीश आश्रयं प्रधानपुंभ्यां नरदेव सत्यत्कृत् य एष अभिकाल ईशिता सत्त्वं सुरानीगमिभेधयत्यया यत्यथा तत्प्रत्यन्नीगानसुरान् सुरप्रियो तत्प्रत्यनीकान्सुरान्सुरप्रियो रजस्तमस्कान् प्रमिणोत्युरुश्रवा ॐ श्रीकृष्णाय नमः अत्रैबोधा हृदपूर्वमितिहासस् सुरर्षिणा प्रीत्या महाकृदो राजन् पृच्छदे चादशत्रवे दृष्ट्वा महाल्बुदं ध्याजा राजसूये महाकृदो वासुदेवी भगवती सायुज्यं चेदिभुभुजा तत्रासीनं सुरऋषिं राजा पाण्डुसुधक्रदौ पप्रच्च विस्मितमना मुनीनां शुण्णतामिदं युधिष्ठिरो अहो अत्यल्बुदं ह्येतत् दुर्लभे कान्दिनामपि वासुदेवी परे तत्त्वे प्राप्तिश्चैद्यस्य विद्विषा एतद्वेदितुमिच्छाम सर्व एव वयं मुनि भगवन्निन्दया वेनो द्विजैस्तमसिपादिता दमघोषसुधभाभ आरभ्य कलभाषणात् सम्भर्त्यमर्षि गोविन्दे दन्तवक्त्रश्च दुर्मी शबत्तोरः सकृद्विष्णुं यद्ब्रह्मपरमं परमव्ययं चित्रो न जातोजिह्वायां नान्दं विवशदुस्तमा कथं तस्मिन् भगवती दुरवग्राहधामनि पश्यतां सर्वलोकानां लयमीयधुरञ्जसा एतद् भ्राम्यदिवांस्तत्रीकृष्णाय नीशुगोवाच राज्ञ आगर्ण्य नारदो भगवान् ऋषि तुष्टप्राहत्तमाभाष्य शृण्वत्याल्सदकदा नारदो वाचा निन्दनस्तव सत्कार्यं നക്കാരാർത്ഥം കളേപരം പ്രധാന പരയോ രാജൻ അവികൽ ഹിംസാദഭിമാനേന ദണ്ഡപാരുഷ്യൂർ വൈഷമ്യമിഹ ഭൂത മഹം പാർവാ യോഭിമാനോയം തദ്വദാണി വധ തധാന കൈവലാഭിമാനോ കിളാത്മന പരസ്യമർത്തു हिंसाकेनास्य कल्पदे तस्माद् वैरानुबन्धेन निर्वैरेण भयेन वा स्नेहात् कामेन वायुज्यात् कदञ्जिन्येक्षदे पृथक् यदा वैरानुबन्धेन मर्त्यस्तन्मयतामियात् मियात् न तदा भक्तियोगेन विधि मे निश्चिदामदि कीडप्येषस्कृदारुद्धकुढ्यायां तमनुस्मरन् संरम्भययोगेन विन्ददेतल्स्वरूपदाम् एवं कृष्णे भगवति मायामनुज ईश्वरे वैरेण पूतपाप्मानस्तमा पुरनुचिन्तया कामाद्वेषाद्भयास्नेहात् यथा भक्तीश्वरे मना आवेश्य तदगं कृत्वा भगवस्तद्गतिं गता गोप्यकामाद्भयात् कंसो द्वेषा चैद्याधया सम्बन्धात् वृष्णयस्नेहाद् കൃഷ്ണയസ്നേഹത് യൂയം ഭക്തം വിഭോ കഥമോ വേന സാത് പഞ്ചാഷം പ്രതി തസ്മാപ്യുപാ മനഃകൃഷ്ണീനിവേശയത് മാതൃശ്രസേ വൈശ് വച്ചേദ്യോ ദവക്ത്ര പാണ്ഡവാ പാർഷദ പ്രവരോ വിഷുർവിപ്രശാപാത് പദാച്യുതോ യുധിഷിരു വജ കീദ ക ഹരിദിമർശന അശ്രദ്ധേയവാധി ഹരിനംഭവാഹേന്ദ്രിസുഹീനം വൈകുണ്ഡ പുരവാസിഹസംബന്ധസംബന്ധ മേധധാഖ്യാമർഹസി നാരദോ വാച ഏകദ്ര പുത്ര വിഷുർലോകമ്യ ദൃചയാ സനന്ദനാദയോ ജഗ്മു ചരന്തോ ഭുവനത്രയം പഞ്ച पंचषड्ढाय नमः बाबा ओम श्री कृष्णाय नमः पंचषड्ढाय नमः बाबा पूर्वी श्याम विपूर्वजा दिग्वास शिशुन् मत्वा दास्तु तान् प्रत्यशेददाम ददाम् अबश अशभन कुबिता युवां वासां च चार्हता तस्त रजस्तमोभ्यां रहिदे पादमूले मधुदिशा पाभिष्ठामासुरीं योनिं बालिचो यादमाश्वदा एवं शब्दो स्वभवनात् पदन्तो दे कृपालुभि प्रोक्तो जन, पुनर्जन्मभिर्वां त्रिभिर्लोकाय कल्पतां जज्ञादेधौ दिदे पुत्रो दीत्यदा नववन्दिदौ हिरण्यकशिबुर्ज्येष्ठो हिरण्याक्षोऽनुजस्तदा हदो हिरण्यकशिभि हरिणा ना सिंह करियो भी ना हिरण्याचो धरुद्धारी विप्रदासो गर्यंबु हिरण्यकशीबुर्पुत्रम् प्रक्लादम् केशव प्रियम जिगाम सूर्य करुण्णा ना यादना मृत्युहेदवे सर्वबुद्धात्मबुद्धम् तम् प्रशान्दम् समदर्शनम् बगवत्ते जसाप्सपृष्टम् नाशक नोधु मुद्ध्यमी तदस्तो കശിന്യാവസ്തുതോ രാവണക്കുംഭകർണശ്ചലോകോ ബനൗ തരാഗവോ ഭൂ നഹനശ്ചാമുക്ത രാമവീര്യം ശ്രോഷ്യസി ത്വം മാർക്കേയമുഖാ പ്രഭോ താവേവ ക്ഷത്രയൗ ജോത താവേവ ക്ഷത്രയൌജാ മാതൃഷ്വസ്രാജ മാതൃഷ് स्रात्मजौ तव तव अधुनाशापनिर्मुक्तो कृष्णचक्रहदां हसो वैरानुबन्धतीव्रेण ध्यानेनाच्युदसात्मदां नीतो पुनर्हरे पार्श्वं जग्मतुर्विष्णुपार्षदो युधिष्ठिरो वाजा विद्वेषो दैदे पुत्रे कदमासीन्महात्मनि ब्रूहि मे ब्रह्मन् येन प्रह्लादस्याच्युदात्मदा ബ്രൂഹി മേ ഭഗവന്യന പ്രഹ്ലാദ്യാച്യുതാത്മതദ്ധി ശ്രീമത് മഹാഭാഗവതേ മഹാപുരാണേ പാരവശ സംഹിതം സപ്തമസ്കന്ധേ പ്രഹ്ലാദചരിതോപക്രമേ പ്രഥമോധ്യവത്ര ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ എല്ലാവർക്കും എല്ലാവിധ ആയുരാരോഗ്യ സൗഖ്യങ്ങളും നന്മകളും പ്രാർത്ഥിച്ചുകൊണ്ട് കൊണ്ട് ഭഗവത്സരണങ്ങളിൽ സമർപ്പിക്കും